साथियों, नमस्ते, जय हिंद। देसी बूढ़ा, देसी चैनल, देसी बात। आज मैं आपने किसी बात बताऊंगा, एक नए तरीके तै नई नवेली दुल्हन ने अपने पति की हत्या नए तरीके तै करवाई। इब ताईं तो ये ड्रामां में दाब दिया करते, खड्डा में दाब दिया करते, जहर दे के मार देंदे, खाइयां में गेर देंदे, लेकिन उसने नया तरीका अपनाया। एक भाई, शादी होगी एक छोरे की, दो बाहण भाई थे। बाहण बड्डी थी, वा ब्याह राखी थी, भाई छोटा था, उसकी शादी होगी। हंसता खेलता परिवार और ठीक संस्कारी खानदानी परिवार था। लेकिन भाई, आजकल ये थोड़ा है, जिसका सरकारी नौकरी नहीं है ना, उन बच्चों के रिश्ते नहीं हो रहे। और वो उनकी मजबूरी भी हो रही है। अगर किसी में थोड़ी बहुत कमी हो तो वो रिश्ते ले ले। लगभग कदे छोरा रह जाए, ब्याह ना जा। अरे भाई, ये मोल लिया करते, इनके भी आप रोजाना एक क्रम सुनण लाग रहे, देखण लाग रहे हो, कि ये के कर रही। शादी होगी, आगी ब्याहली, चार दिन रुक के चली गई। उसके तो भाई वो पहले थे, ये जो मैं बताऊं, मैं के बताऊं भाई, मैं तो इन पर सुणूं, ये पढ़े लिखे बालक बतावैं जो मन्ने ये दिखावैं। ये सेटिंग पेटिंग और ये भाई गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, ये आगड़ंगे बीमारी चाल रही है म्हारे बालकां की, जान का खो, छोरियां का भी, किया का भी, छोरा किया का भी। पहले मैं मानूं हूँ, औरतां के ऊपर थोड़ा हद से ज्यादा होया करता दबाव, लेकिन ये भी एक कानून इसे बना दिए अक भाई औरतों ने मर्दों का जीना हराम कर दिया। शादी नहीं करें तो मुश्किल भाई, हमारी वंश बेल चलाने के लिए, खानदान का नाम चलाने के लिए शादी करनी जरूरी हो है, करनी पड़ेगी। अगर भाई म्हारे बूढ़े भी शादी ना करें तो फिर या सृष्टि क्यूकर चालै, हम कित तै पैदा हुए हैं, वो भी जरूरी है। और करें तो फिर या तसल्ली नहीं कि भाई रह जाएगी, भाई रह जाएगी तो वा जिंदा छोड़ देगी, बहुत दिक्कत हो रही है। उड़ै जाके भाई, उसकी तो फिर बात हुई। वो छोरा ठीक था, सीधा पधरा था, घर का हिसाब किताब ठीक था, और ठीक था, वो तो नौकरी वाला फालतू है। आज अगर किसी के 5 किल्ले भी हों ना, वो फिर भी नौकरी वाला तो फालतू है, क्योंकि पहले पेंशन होया करती, वो पेंशन तो रही है कोनी। तनख्वाह में जोड़ लियो, कितने जोड़ेंगे भाई, कोई दो नंबर का करे है, रिश्वत खा है या और कुछ करे है तो पीसे कमा लिया, नहीं तो तनख्वाह में तो ये दाल रोटी ये खर्चे चले जा हैं। बालक पढ़ाने पड़े भाई, फिर उनके ब्याह शादी करनी पड़े, कुछ नहीं बचता। लेकिन ये 5-4 किल्ले वाला जिसका पानी का साधन हो, वो उनका कम नहीं है। बस एक यो म्हारे भाई यार इसी चाल पड़ी कि बस सरकारी नौकरी वाला हो, बेशक चाहे डी ग्रुप में हो, 10 किल्ले वाला बेशक छोड़ दो। और उसकी चाहे भाई माँ मोल आ रही हो, उसकी बुआ भाज के जा रही हो, उसकी बाहण भाज के जा रही हो, नौकरी सरकारी हो, वो सारे उसके वो खोट बट्टे चट्टे जो पहले हम कहा करते, वो सारे ढके जा। अरे खानदानी बालक, इज्जतदार, पहले से चलता आ रहा हो, और न्यू जकर चाला बड़ा खानदानी घर है, वो बालक तो रहने लाग रहे हैं। लोगों का यो बहम सा हो गया, खाली सरकारी नौकरी। तो उसकी उड़ै होगी बात। और उसने के करया, वो जो जेवर थे उनने घाले थे, 10-12 तोले सोना घाले थे हैं भाई। ये तो बेशक महंगाई हो रही है, फिर भी लोग कर करा के 10-12 तोले सोना घाल दे, और वो 10 लाख का हो जाए, क्यों महंगाई बहुत हो रही है। उस जेवर ने भी लेगी। सासू ताई कह दी, मेरा काका का छोरा का ब्याह है, मैं कहा, प्लान बनावैं सैं, क्यूकर करणा है। तो ए मेरी लाडो बेटियों, मैं तमने आज फेर समझाऊं, ये ना मारो ए किसे का बुढ़ापा का सहारा नै, ना किसे बाहणा का भाई नै मारो। तम अपणी माँ का मुँह माथा फूक दिया करो, माँ मेरा ब्याह ना करो, मेरी तो पहले चाल रही है। क्यों किसे का बस्या बसाया नै उजाड़ो? तो मानती क्यों नहीं इस बात नै? के हो रहा थारा? क्यों थारे ये लिख रख्या है कि भाई किसे न किसे का हमने पराया जाया मारणा है? थारे घरक्यां नै कह दो, थारी माँ नै कह दो, थारी माँ थारा बाबू नै कह दे, टाल हो जाएगी। फिर पता नहीं भाई, मेरा बात समझ में नहीं आ रही, तम बताइयो, ये बतांदी क्यों नहीं? अक मेरे पहले तै किसे की तै बात हो रही है, मैं उस तै ब्याह करूंगी। वाह भाई, उसकी गेल घूमी दो चार दिन, वा रही उड़ै। किसके काका के छोरे के ब्याह थे, जेवर नै लेगी तो जेवर उस ताईं दे दिया और स्कीम बना ली कि ये तो के पुराने हो गए, कोई नया बना। वो छोरा भाई, या ले रहा था, या बड्डी ही गाजी की, कहीं कार से बड्डी ही भाग रहे। आजकल ये लोन के बहुत सौदे आए हैं, 1.5-2 लाख में आ जाए हैं, बताओ ये 15-16 लाख वाली। स्कीम बना ली, देख मैं इसने बाजार में ले आऊंगी और हम पार्क में आवांगे घूमण। और जब हम पार्क में लिकड़ के चालांगे ना, मैं तेरे धोरै पहले फोन कर दूंगी। और मैं इस तै फर्क में रह जांगी। हम रोड पर आकर एक बार मैं न्यू कह दूंगी, मैं तो आज पर्स भूल आई उड़ै पार्क में, एकला रह जाएगा, ठोक दिए। और अच्छा ठोकणा, जिंदा नहीं बचना चाहिए। या नई प्लान बना ली। फिर वो बोल्या, मेरी तो गाड़ी का फिर यो हो जाएगा, ये नंबर देख लेंगे, शहर का काम है। हाँ, यो काम मैं दूसरा करवा दूंगा, किसे बिना नंबर आई गाड़ी आला पर। बोल्या, उसको करवा दे। फिर बोल्या, रुपये लेगा? अगर रुपये मैं दे दूंगी। उसका मैं मुंह दिखाई गया रहे थे भाई, लाखां रुपये, क्योंकि आजकल लोग तो साधन संपन्न हो गए, पता नहीं कितने घालते हैं। कुछ उड़ै घर तै आ रहे थे, कुछ वो के बोल्या करे भाई, वो उसमें बैठा करे हैं, यानी उधर लाख एक रुपये थे ये सारे इनवाणिया के। कुछ भाई उसके मामे नवरान दे रखे थे। आजकल तो 5-5 भाई 7-7 हजार रुपये भी दे हैं, 71 से 81 से 11 हजार भी देते हैं। उन लाख रुपया में मुंह दिखाई आले हम कुछ और थे। वो प्रोग्राम बना दिया कि यो न्यू मरवाणा है। वो छोरा लेण चल्या गया। 5-4 दिन पाछे वा आगी। शक नहीं होण दे। और उस छोरे नै पहले बूझी भी, क्योंकि आजकल आम बात चल रही है, मेरे लाडलो, सब नै बूझणी भी चाहिए, क्योंकि अपनी जान बचा लो, रंडे रह जाओगे जब बढ़िया है। ये आजकल आली बन्नो 70%, न्यू नहीं पता ये के रच देंगी। अरे ये बहुत सी बाहण बेटी मेरे धोरै फोन करे हैं, और ताऊ दादा प्रधान जी, आप औरत विरोधी हो। मेरी बेटी, यो कते औरत विरोधी नहीं मैं। मैं तो लाडो बेटियां का तो घणा हिमायती हूँ। इस उम्र में मेरे से ज्यादा हिमायती तो कोई नहीं, बहू बेटियां घर बाहणा का पावे कोनी, जितना मैं हिमायती हूँ। लेकिन जो ये कुकर्म करो उनका हिमायती कोनी, जो ये डायण अर बेस्या है उनका हिमायती नहीं हूँ। जो हमारी नारी शक्ति है, जिसनै हम देवी कहा करां, हम पतिव्रता कहा करां, हम लक्ष्मी का रूप दिया करां, उनका तो मैं घणा हिमायती हूँ। उनकी बाबत तो एक दो बार मन्नै बाजार में जो है ना झगड़ा भी कर लिया, जवान बालकां ही साथ भी करया है। एक बार तो एक वो औरत का झगड़ा हो रहा था, बल्कि मन्नै थाना में भी जाणा पड़ गया था, शाम होगी, थोड़ी सा पंगा पड़ गया था। मैं बेटियां का हिमायती हूँ। तम एक काम करके देख लो, हरियाणा है, हरियाणा के कढ़वा के देख लो। ये के बोल्या करो, ये RTI के यो लाया करो हो, ये केस, ये मर्द कितने मारे गए हैं लुगाइयां पे, प्रेमियां के साथ मिलके। और लुगाई, औरत, छोरी कितनी मारी गई हैं अपनी पत्नियां के साथ मिलकर, कितने मर्दां ने मारी। मेरी बेटी हो, या बात ना कहा करो, मैं बिल्कुल विरोधी नहीं हूँ। मैं 36 जात का मान सम्मान करूँ हूँ, नारी और पुरुष का करूँ हूँ, जवान और बूढ़्या का करूँ हूँ। मैं किसी का विरोधी नहीं हूँ, मैं तो अपनी समाज में जो बुराई चाल रही है ना, मैं इनका विरोधी हूँ। और जो ये कानून चाल रहे हैं और उनके ऊपर भाई हमने या परसों 22 तारीख नै उचाणा कपास मंडी में पंचायत रख दी है। और भाई शायद हम उड़ै कोई कड़ा फैसला ले ल्यां और इनके लव मैरिज में भाई संशोधन करवा द्यां, लिव इन वाला खत्म भी हो जा, और यो होटल वाला भी, इस पर भी भाई थोड़ा सख्ताई सी करी जा। उनको कोई न्यू कोन्या कि भाई गौशाला बना दे, कोई जाओ रुपये दो और कोई जाओ, चाहे कोई कुंवारी छोरी हो, चाहे नाबालिग हो, चाहे कुछ भी हो, इनका भी कोई सिस्टम दूसरा होना चाहिए। और कोई आदमी भाई इनका जा है तो उस ताईं तलाशी भी देणी पड़ेगी। मन्नै वो बताई दियो, बेचारा एक छोरी का बाप बाहर बैठा रहा, भीतर नहीं बड़न दिया। तो आके नै भाई वो तो दूसरा तीसरे दिन वो लेगी उसने बाजार में। पहले तो स्कीम थी, वो छोरा उस गाड़ी में बैठा था जो उसका प्रेमी था, वो छोरा दूसरा अप्लाइड फोर गाड़ी ले रहा था। फोन पर बात होगी, साइड में जाकर नै कर आई, वो किमे खाण का ले रहे थे, वो छोरा खाता, उसने के बेरा था, एक तेरे सिर पर मौत नाचण लाग रही। उसका बेचारा का कुछ शक कोनी। फोन करके बता दी कि हम 2-4 मिनट में आना। और छोरा पहले तो ही दिखाई दिया था कि वो फलाना भाई, वो बाहर लिकड़े, न्यू तो वे भी तैयार खड़े थे। जब वो रोड पर जा लिया तक पर, वो बोली, "मैं पर्स भूल आई।" उल्टी आई, उन्नै तो छोरा उड़ै चेप दिया। भगाया जाए तो भी शायद बच जाए, वो तो पता नहीं उसका बम्पर बम्पर के ऊपर लग गया, वो तो आडा पड़कर उसके ऊपर का नहीं, तो दोनों पहिए उतर गए, वो तो मौके पर मारा गया। उन्नै के पीछे उन्नै का बेटा मरवा दिया उन्नै के पैसे। एक कित जाके डटोगी खप्पर भरणी हो, ये क्यों डाण कुहाओ हो? म्हारी इसने देवी ने, लक्ष्मी जो कहा करते हम, जिसकी पूजा करया करते, ये कुछ एक छोड़ दो इस आदत ने, ना नारी जाति ने बदनाम करो। चले गए वे, उसने त्रिया चलत्तर करया, आए को गाड़ी वाला मार गया, एक्सीडेंट हो गया, मेरा तो ब्याह होया ने भी थोड़े दिन होए थे, मेरे तो हाथां की मेहंदी भी नहीं उतरी है, फलाण धकड़ त्रिया चलत्तर करने थे। बाजार का काम था, पुलिस आ गई, उसने ठा के भाई अस्पताल में ले गए, पोस्टमार्टम करवा के घर क्यां ताईं लाश दे दी। के रोणा राट मचा री भाई, पुलिस आले नै उड़ै ये लाश लेण गए, जब घर के पूछी भाई किमे यो जाण के करवाया और तो नहीं है, बोल्या ना जी, बोल्या बहू का हिसाब किताब किमे छोरा बहू का ठीक था? कहा जी ठीक था। सीसीटीवी खंगाली, आजकल ये तो चोखा कर दिया काम। वो सीसीटीवी में तो पाछे उसका एक मार्का लिख रखा था उस गाड़ी का, वो आ गया। नंबर प्लेट तो उसका नहीं थी, वो नंबर ले नहीं रहे थे, कर रहे थे, के कर रहे थे, बेरा नहीं। वो मार्का आजकल ये बालक लिखवा लिया करे हैं बहुत से, किमे किमे लिखवा ले, वो लिखवा रखे। सीसीटीवी खंगाले, वो दोया में दो चौका पा गया, कहा या वाए गाड़ी। वो अगला पर को देखा, कहा भाई यो एक कर रहा काम। वो मार्का तो उन्हें उठाने लगे पुलिस वाले ने, भाई वो करती जांच शुरू। उन्हें वो गाड़ी भीतर खड़ी कर दी। एक पुलिस वाले ने बता दी, एक ये तो फलाणा गाम का छोरा है, इस गाड़ी वाले ने तो मैं जानू हूँ। ये कोई बूढ़ा मेरी चौक पे ड्यूटी है, साइड में लाकर मेरे धोरे ठंडा ठंडा भी पिया करे है। बोला ठीक। चले गए पुलिस वाले, ठा लिया इसने। पूछे भाई यो एक्सीडेंट क्यूकर था न्यू? अरे तो इतनी स्पीड का मतलब नहीं था, बाजार का काम। बोला जी वो हो गया। फोन लिया उसका, दूसरा छोरा का नंबर आ गया, उस टाइम सी की वो लोकेशन काढ़ी। वो छोरा आला पर तो फिर वो देख्या, भाई, यो किसके हैं, ये जो तेरे धोरै ज्यादा फोन आ रहे हैं? बोल्या, जी, ये भी एक दोस्त के हैं। वो फोन नंबर लेकर पुलिस वाले ने फोन करया, तो उसने ठाया हुआ, बोली है, हाँ जी, कौन? बोले, आप कौन बोलो हो? फलाणा गाम तै। हम, बोल्या, पुलिस आले बोलां हाँ। तो बोल्या, उसकी बहू हो जो छोरा मरया था? हाँ, उसकी बहू। हाँ, बोल्या, उसका बारे में किमे पूछणा था, बीमा बामा का। बोल्या, ठीक सै। उसका शक कोनी होण दिया। ठा लिया इसने, अक हाँ रोल इसमें। वो गाड़ी वाले ने फिर सच्चाई बता दी, 2-4 लाख दे जी, मन्ने तो न्यू न्यू करया था। वो जो उसका वो के बोलो भाई, सेटिंग पेटिंग, वो बॉयफ्रेंड था, उसने थोड़ा हो सकती तो पेशाने में बता दी। हाँ, कहा जी, हमने यो न्यू न्यू करया था यो काम। फिर वा बेसा ठाई पुलिस आल्या ने। उन भाई म्हारी पुलिस वाली बेटी ने वा समारी, उसने भी सारी हाँ भर ली। हाँ जी, हमने जाण के करया है। तो मेरी लाडो बेटी हो, ये थारी बुद्धि भ्रष्ट होवै है। ये कितने कांड होण लाग रहे हैं, जो जेलां में जाण लाग रहे हैं, उड़ै उम्र कैद होवेंगी। फांसी तो ये म्हारे देश कोनी करता, फांसी करे तो तम ये कुकर्म करने छोड़ दो, फिर भी उम्र कैद में भी थारी जवानी ढल जाएगी। के काढ़्या तमने? ऐसे सुथरे सुथरे छोरे जिनका तम ब्याह लियाओ हो, अर ये नशेड़ी, गंजेड़ी, फलाणी, धकड़ करवान टुटाती, इनका उसमें तम अपने फेरे का गुनाहगार नै मरवा दो हो, अर फिर जेल काटण जाओ हो, अर उड़ै तै आणे के बाद में फिर वो परमात्मा अपनी न्यारी सजा दे है, अर कोई सी नाइलाज बीमारी ला दे है। तम परमात्मा पै मौत मांगो, लेकिन वो परमात्मा मौत भी नहीं देता, क्योंकि नरक आड़े दिखाया करे, आड़े नरक हो है और स्वर्ग भी आड़े हो है। तो मेरी लाडो बेटी हो, ये जो तम नादान ये काम करो, मन्नै ये इसके संभाली घणी देखी है, जो पाछै इतनी पछतावा कर रही है, दादा, म्हारै तै गलती होगी, पर हम तो औरां नै या बात कहां, ताकि यो गू गोबर ना खाइयो। जो थारे माँ बाप ब्याह करे ना, उसनै अपना पति परमेश्वर मानियो। ठीक है, कोई नादान बुद्धि में गलती कर रही है, उसनै भूल जाओ शादी होने के बाद में। ये बात वो बतावै हैं जो जमानत पा रही है, जिनकी सजा हो रही है। तो मेरी लाडो बेटियो, यो गू गोबर खाणा छोड़ दो। ना किसे के बुढ़ापे के सारे ना छीनो, ना किसे बाहण के भाई छीनो। मैं बार बार बताऊं हूँ, जिस बाहण का भाई पाटड़े पर नहीं चढ़ता अर उसके बालकां की शादी हो, जब उस बाहण नै कितना दुख आवै है, उसका कालजा पाट कै आवै है, उस खुशी का टेम में जब वो रोवै है, उनके भातिया नै तम मरवा दो हो। तो मेरी लाडो बेटियों, मैं आस करूँ हूँ, तम अपना आप में सुधार कर ल्यो, अर ना किसे का बुढ़ापा का सहारा छीनो, ना बाहणां का भाई छीनो, अर ना अपनी जिंदगी बर्बाद करो। अगर तम नहीं मान सकती तो अपनी माँ बाबुआ नै बता दो, क्यों खामखा किसे का नै मरवावै, मन्नै अपना देख रख्या, मैं उसके साथ ब्याह करूंगी। अगर तम नहीं कह सकती, न्यू मानो उसतै छिक ली, तो उनका फोन ब्लैक लिस्ट में गेर के और उस अपना पति नै परमेश्वर मान ल्यो, जो थारा बाप नै और जो थारा दादा नै, थारा भाई नै थारी खातर टोया है, और उस्से की साथ थारी जिंदगी पूरी होवेगी। क्योंकि असली जोड़ा बीर मर्द का होया करे, जो जवानी सिर बुढ़ापा तक रहा करे। बहू बेटे भी साथ छोड़ जाया करे, बेटी भी साथ छोड़ जाया करे। आखिरी दम तक ये एक दूसरा सहारा बन के अपनी जिंदगी पूरी करया करें। इसलिए इस कुकर्म करना छोड़ दो। ये गोबर खाए तो पेट नहीं भरेगा, रोटी खाए तो पेट भरेगा, और नहीं तो दोहरी सजा मिलेगी। आड़े जेल काटोगी, उड़े तै आए पाछे फिर वो ऊपर आला, वो तमने ऐसी सजा देगा, वो जेल तै भी बुरी। तम मौत मांगोगी और मौत नहीं आओ। तो मान जाइए मेरी लाडो बेटियो, सुख पाओगी, और नहीं तो फिर जमानत पा के अर ये मेरी देखोगी वीडियो तो जरूर रोओगी। अक ओ दादा ताऊ हमने ठीक समझावै था, हम नहीं मानी, अपनी जिंदगी बर्बाद कर ली। बताना, रास्ता दिखाना मेरा काम है, अमल करना थारा काम है। बात मानोगे, सुख की जिंदगी जी लोगे, नहीं मानोगे, तो स्वर्ग पे, इस पे जमीन पे स्वर्ग सै, जमीन पे नरक सै। चाहे गलत रास्ते पे कोई बेटा चाल रहा है, चाहे कोई बेटी चाल रही है, चाहे कोई बूढ़ा गोबर खाण लाग रहा, चाहे कोई बूढ़ी गोबर खाण लाग रही, मैं सब ने समझाऊँ। मिलांगे भाई अगली वीडियो में और कोई ऐसी बात लेकर। तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।